ए बुची जी तो यार भैनी जी बुची जी का हो जींस हो पहले बने हम साड़ी देखे आई नहीं तैयार होके खातिर तो का हो गई हम सारा साड़ी ना पहनम आजकल के लड़की जानता हूँ फैशन में रहा तड़ी सन अरे बुची तो तारा बुझात नहीं देहात के नुमान जा ओसे के देहात कहाँ जाता हमनी के देहात के थोड़ी आई जा तनी सड़िया मेरा वाला लंबा नु लगती ऐसे छोटा लागो तनी कने बियाहो ना करी हस आता ना छोट नहीं की ठीक बटे ठीक भाई इतना कसे वैसे ही रहम हाँ यही तरह ओढ़नियो ना डालम बाक हो तू तो और जाने लो ना कि आजकल के फैशन हटे स्कूल में जानी तोड़ा नहीं तो मालूम बता जान तो देहात के लड़का हड़ो से चल चाहे रहे बा ठीक बा कोई कोई सके शहरी लड़की मिलल भी है ना यही से तो हम पहन ले बने आ कहाँ भी छोटा की तनी पे सीटा कोई दिन निकाल के खटिया पे बहरिया आएगा ना बिछाओ छोटा की तो हम जाने भौजी हमरो के असहरिया कहाँ बाड़ू हो भौजा का दीदी अरे उन्हें तैयारी कर दिलू तनी अगर हम बिछा दो खटिया पे आवत तो सरस्ती में बड़ा सा ए दीदी तो रास्ते में भी बढ़ लो हां यार कुल बस ए जाए तू या बैरिया ए दीदी तो पानी ना मंगवाई हां मीठा पानी छोटकी उनकरा 54 बच्चा के लेके भेजले बानी हां तो पहले उ तैयारी होता है बेसीटवा तो 5 मिनट में आ जाए खटिया पर तो बेसीटवा डाल के लोटा में गिलास में पानी वानी तैयार कर आई बुची तैयार हो गई बानी की बुची तैयार बाड़ी कोते साड़ी ना पहनम वैसे है या सुनो ना वो सही ठीक है लड़का कहे सनु कि शहरी लड़किया लागत है शहर के लड़की में वैसे जल्दी पसंद कर लिया ए दीदी पसंद का कर लिया सर वैसे नहीं ऐसा तो भागियो जाई हसन साड़ी में देखो तनी के अभी सुब बोला वैसे मत बोला बोले से कुछ ना होला तन रोहनियो देखे के चाहिए नु तो रोहनिया तो ठीक है बक्का भाई तो दुपट्टा कह दी ले लेस एके जाई हन हां मैं अरे शहर में बुच्ची जी रहत रही पढ़ाई करत रही ठीक बा कहते बन तो हम का जाते बेसी कुर्सी चढ़ के बिछावा आगे ना में कुर्सी डाला जाके ठीक बा ए बुच्ची हम देखो तनी रो तैयार होके आए बताओ अभी नहीं ये जानी के शादी के लिए हमारा जरूरी बटे और वो में 5 के हाथ के एकदम साड़ी पहन साड़ी पहन के जाए कबाहट है तरी जाए पसंद करे सन तो ठीक बा ना पसंद करे सन तब ठीक बा आ देखो तनी बहुत पढ़ल लिखल बा ना हम पूछती ओकरा से सवाल ऐसा सवाल पूछम ना कि ओकरा जिंदगी भर याद हो जाए कुर्सिया तो लगल ही बैठे अभी खाली बिछा दी का करी दीदी एगो बानी के खटिया ले नहीं खीबे ना आवत टूटाई मुटाई खटिया वहीं रखल ही बानी वही पर काम चलाओ तनी चले पे बिछा दे ना पता चले का पर तो वो अभी तक से तरह से एगो बेडशीट ना बिछल कितना काम करके आओ तनी हम दोनों से का कहे उ तो हम जानते बन चलो कुर्सी लोटा वोटा में तैयार कर दूध के गिलास उलास लड़का राज दल बड़ी हम लगन तनी तू आइए कोई लोइयो सब ठीक बा ओकनी के आवे में देरी नहीं के ठीक बा तो लग जाता लोटा आ दू के गिलास ले लियो आ बुचे वाला नमकीन बिस्कुट सब लेके आई लो हां जी आगुल बा आगुल बनू तो प्लेट में खोल के वो जे रखले रहियो यह सब तब ना तो माछी लागे लगी आ का जाने ही तो का कर तनी मोबाइल वाले आइयो फोन करके देखी कहां बड़ा सो ए दीदी आके मोबाइल वाले ले जाई रुखा ले बटला बटला बोला तनी हम बियान से खाली काम करतनी अच्छा ठीक बा महारानी जी हम जाके ले ले तनी मत ले अढ़ाव तो तड़ी हो जैसे ने गिलास से पानी लेके धरा जाऊ जा धरते नु बनी तू लोग एक बारी हमरे के साथ बना ले करतनी तो वो बुझाता कि हमरे सब जीमा बाटे नी दीदी लिया रहनी आ चिल्ला तनी की हाय कर हाउ कर हाय कर एक बारी हमरे के कौवा बना देले बौजा चिलवाओ चिलवाओ ई मोबाइलवा असई ही तो आयो तनु तो कनी के मुंह पर हयो जा हमरा के तब तो कह दे बुझाता जैसे कि हम बैठल बानी फोन से काम करने कहां बड़ा सही था पानिया लोटवा के हेलो पानिया हां कहां बनी जी आओ आगुल बनी जा दोरिया पर ठीक है आई जाए ये छोटकी दीदी प्रणाम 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 बैठी जा प्रणाम प्रणाम तनी हिसाबे से तनी मतलब टूटल धसल महाराज कतना खाला में खाती भैसन खाती रहेला का ई गांव को ऐसे खाती रहेला ई रिवाजे है एने के जान जाए अच्छा ठीक बा चल लड़की कहां बिया बताई पानी वानी पी जा लड़की आवत काहे घबरा तनी जा ना पानी को कोनो जरूरत नहीं है पी ना लड़की को बोलाई पहले बुलाई जा उठाई ना बिस्कुट लड़की को बोलाई पानी उठाई रहो एगो उठाई ना पानी पी जा लड़की देखम जा लड़की देखे ना मैंने उठाई उठाई जी लड़की से सवाल पूछिया जा ठीक ना ए छोटकी पढ़ल लिखल चाहिए दीदी आगो बन प्रणाम कर प्रणाम जी सबके आ भी जा नाश्ता में करी तो लड़की यहां गए अरे ना जी तो सैंपल डालल बा ओहो ई लड़की के भौजाई है छोट हम बड़ भौजाई हन जननी
जाओ उनकरा के लिए ले आओ बुच्ची जी के। ठीक है। हाँ लेके आओ, जल्दी लेके आओ। बोलिए। निमन से कैसे कैसे आगु रही निमन से ही नहीं हाँ हाँ बहुत बढ़िया से ले जा। दिक्कत परेशानी ना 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 नो आई आप लोग के भाई हनी। हाँ एमएलए बड़ा के हो तो के बोर्ड तो मैं हम ही हैं। बड़ा रहुए हनी। चली कोई कुर्सी पे बैठी। सबसे छोट बनी हमारी। सब पे मोन लगता खुश रह। बैठा बैठ जा बैठा। बैठ जा बैठ जा। पूछ लीजिए लड़की ना ना देख लीजिए। लड़की तो एकदम पसंद बड़ी। अजी हाँ तनी बढ़िया से बैठी छूछा के ना बोलल जाला हमरा के लड़की के। ना ना ठीक बा। छूत नहीं हाँ तो लड़के के छुई मत मुंहे से बोल। ई कुल हमनी के तनी गौवा के आदतें तो लेके पूछ लीजिए जन चीज पूछे ही नहीं कि बाद में कहले के पूछबे ना कोई नहीं जा। पूछा ए बुची का करेलू पढ़ेलू हां कौन सी पढ़ेलू कौना क्लास में पढ़ेलू? 10 क्लास पास है इंटर पढ़े। हाँ रो सबके जौन भी पूछे के बा पूछ लीजिए। खाना वाना बनावे आवेला? हां सब कुछ बनाए वाला सब कुछ मने का बनौले बड़ो अभी तक ले? अरे कुल चीज बना ली जितना खाना में होला नु सगरी। रो सब भौजी बानी ना सपोर्ट मत करी जा। अच्छा जाना हमारा का पूछ ले। अच्छा पूछ ले दे हनिया जने के पूछ ले तो पूछ ले। खाना में अभी तक का बनौले बड़ू तू? का बनेला जौन खाए वाला चीज रहे वही चीज न बनेला। अच्छा गजारा के का बनेला? सब्जी अचार सब्जी बनेला गजारा के? न बनेला। हलवा बनेला? हलवा न बनेला। हलवा सब्जी अचार सब बनेला। गाजर के पनीरो बनेला गाजर पनीर। हाँ हाँ सही कहतरी की ना वैसा बात नहीं कि हम अपने ननद के सब कुछ सिखा देले बानी। हाँ। सिलाई बिनाई कढ़ाई सब करेली। अच्छा दाल छौके घर में का कौन चीज का फोरन पड़ेला? जीरा पड़ेला, मर्चा पड़ेला, लहसुन पड़ेला, प्याजो डालाला, पतई उतई ना जलाला? डलाला, धनिया भी डलाला। ऐसा बात थोड़ी बा। तो दाल मने पा भर दाल में कितना पानी जी? आय वैसे छुई मत मुंह वाले बोली ना खाली ना ना रहा। हमनी गांव के लइका उनका तो नहीं है आदत है कब बतियात खाना ना तो हमारा गांव के रिवाज ना हो। हमारा गांव के रिवाज जब ले बियाह करे से पहले कोई हाथ ना लगावेला। ना ना वो हाँ। हाथे फेरत खाने में तो है लइका के हाथ बिया कट गई। ठीक बा। हाँ तो मने का दाल भात सब्जी सब कुछ बनाए वाला, पिज्जा बनाए वाला, बर्गर बनाए वाला, चाउमीन बनावे वाला, पास्ता बनावे वाला। बर्गर तो हमने खइबे करी ना लइकी ठीक ठाक है बिया। अगर पर्सनालिटी एकदम ओके बा। हैं? अच्छा जी का कुछ कहत नहीं का? ना हमनी को अब जैसे कि सलाह होला अपन बात कर तनी जा। रौरा सब हमरा से सवाल पूछ लेनी जा। अब हम रौरा सबसे सवाल पूछना चाहते हैं। सवाल हाँ कैसन सवाल? ये सवाल बटे हमार की लड़का आखिर के है? लइका एमएलए आज बियाह के करी ई तो हाँ, हम ना हाँ, पूछनी हाँ। हम ना पूछनी जी हाँ हम के करी ये हई हां हां ये दादा दीदी हई बाओ ना ए भौजी हे बताओ तना ना। सवाल जवाब। अच्छा ठीक बा आखिर तक का हमारा में कमी बा? अतारो बट नहीं बा हमारा मई चीज बा। हम सब आधा आधा बा कोनो ना। पूरा नहीं खे। हम तो कोने आई कुर्सी हो पर दादा। लइकवा बैठल बा उहे आए मैं- दादा के ज्यादा लमला कर मई बाटे। कह तरी की आधा आधा बा। आई हो दादा ठीक बटे हमारा लड़का पसंद बटे बाकी हैं? पसंद बानी ना? हाँ इतना चुनाई की जरूरत नहीं थे लेकिन हमारा एगो सवाल पूछे के बटे। तो सवाल पूछी। हाँ, पढ़ा लिखा नहीं तो जवाब तो दे सके ना। अब का है ना? अब देखो भाई पर बिस्कुटवा पर मत ढिमला जाए। ना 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 खा लो खा लो। दादा एकरा से कैसे मन जिंदगी बीती कोसो ये करा के सवाल पूछ के करा के भगावो यहाँ से। देखिए भैया इज्जत प्रतिष्ठा का बात कहानी हां यहाँ तक कि पट गई है। हाँ हाँ रहुआ कै क्लास में पढ़े नहीं? 10वीं में पढ़ी ना तो हम 8 क्लास में पढ़ी ना। 8 क्लास में? हाँ ठीक बाटे उहो ठीक बा। हाँ। ज्यादा तू 8 क्लास में पढ़े तो हम 7 क्लास के क्वेश्चन पूछता नहीं। हाँ कहानी अनु विज्ञान में पढ़ले हो खबर ना कि लिप लॉज कोची के बनेला। आसान सवाल बा। ये तो आसान सवाल बा। हाँ बताई। बता जानिए तारा से बियाह करे खातिर तैयार हो जाए। उठवा पर लगावल जाला। ई कल लगावल जला होइसे ऐसे करत ता। उठवा पे लगावे जालू तो हमरो पता बा लेकिन काची के बनेला। लिप लो जुए ना कहला। तो उ तो हमरो पता बा लिप लॉज कहला त का के बनेला उ? लिप लो जाओ तो मने जानकारी नहीं है। तो वो पर लगावल जाला हम ये जानता नहीं। तो हमरो पता बा
ओठ पे लगा जाला आखिर काची के बड़ा बनेला छरपत रहनी पसीना निकले लगल। बहुत दाल में तरकारी या सब्जी कैसे कैसे तब बहुत पूछला हड़ा। अच्छा हाँ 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 और पानी रही, पानी में ललका रंग रही, रंग ओकरा का बाद पता ना ओठ छूटे रंगल जी। जाई, लिप लोज हो जाई उ। हे 12वां रंगला बनता हो हाँ रोज। हाँ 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 ओकरा के लिप लॉज ना कहल जाला ठीक बा, ओकरा के मशीन से तैयार करल जाला। हाँ अच्छा चली जहार गुंज पासे बानी जा रहा सब। ठीक बाटे, तारा पास एगो लास्ट ऑप्शन और बचल बाटे। हाँ, हाँ। एगो और सवाल तारा से करत तनी, पूछो। अगर ये बता देबो तो हम तारा से बियाह कर ले हम। बिया कर ली ना। हाँ कर ले हम। अच्छा A+B के होल स्क्वायर बतावा। अब इहे लास्ट ऑप्शन बा बतावे के बता दा, ओकर बाद ना तो का छछने लागल है तारे इतना बेचैनी होखे लागल। बतावा क्वेश्चन बढ़िया से पूछल दी असल सवाल मत आय आय ओ देखो भगवान जी जब हेते को मेरा नु तरह से ना समझी, अभी तरह से एगो सवाल लेके पूछाती तो मेरा ना समझ तू का चीज करबो बतावो हम मुंह ते देलो क्या कर दिया ए भैया? दीदी ले तो लइको खुल के फेल कइले बाना जिंदगी चुप रह। बेसिक पीछ तो पूछेला हमन से सवाल हमन से बतले होती जाना कौन सवाल तारा से बियाह करे के बा का की तारा से सवाल पूछिया नी काहे ना बतले होता ना बताई रतन पूछ के सवाल पूछे इनका से बियाह करावे तो अब बता देले होती कोनो जाने गुण के तो अगर नहीं हम कौची देख के इनका साथ में बियाह कर के इतने छोटे बड़े नहीं से बियाह कर ली। दूसर पैंट नहीं खे भेज आय हो हाँ, दादा तो समी सवाल दूसर सही ना पैंट बा। मांगत दूसर पैंट पहनी हम क्या तुम कर दिया जाई ते शिकायत करे बजा तारा पूछ ले कौन न तो अब पूछ ले जल्दी चले जा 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 अरे माँ। हटे देखो सब बियाह के घर का जा ले अब बताओ ये दादा ये हेतना मुंह ते देला से भैंसा नियन पानियन हो के आ हेतना मुंह ते देला से हद हम कहत तनी कि का हमरा गोड़वा पर छीटी का पड़ता माने कि तो ना जाने के ना देखे करा के हम हेते को बनिया वो उती को से बियाह करवाते था उजा बतावा हमार तो लगता किस्मत फूट रहे उती को लेटर से बियाह जी पूछी जी तो हम ना नो करे के देखले रही। अब बताओ अब हमनियो के कहां देखले रही जा लइका के हम तो जने उजर का कुर्ता वाला बैठल है शर्ट वाला उहे बियाह करी काहे से लइका चुपचाप बैठल रहे तो हम तो ही सोचे कि सामने सामने बैठले मुझे तो वही बियाह करी हम का जानते कि जरिया में बैठला धीरे धीरे छुअत रहे बता था उजर के जब छुअत रहता तब हम हटावत रही का करे मुझे बताओ हमार तो लगता किस्मत फुटल बा। जब से माई गला माई रहते बहुत बड़ लड़का मिलत रासन जब ले तो ओ मैंने हमनी पर तारा विश्वास में के हमनी के बड़ लड़का से बियाह ना करम जा करा बताई ना तनी रोवा तनी जाई फ्रेश हो जाई मुंह धो के अब के बढ़िया लड़का बियाह कर जाई दीदी ये छोटा की हमारा ना विश्वास अरे वो छोड़ी ना भाई सुनी भाई बेडशीट नु लेके फेंकी ना हरी में हम नहीं दो खाना ने बसा दो बड़ी महकत बोकाई न नियम लागत के साण रहे चल बेसी धो दी तू ही धो दी बेसी हां नु हमने तो जग फेंक देबे हम वो धोए खातिर अपने गाय के गोबर से लिप दिए हां तू ही लिप दी हम नहीं लिपब